सारा घी लिकड़ गया ये। हे भगवान। अब बेशरम है, तेरा ध्यान कित सै, घी सारा लिकड़ गया। माँ, मैं रूअफ़ज़ा का पाणी बणाऊं थी अर गैस फुल था, बस मैं फ्रिज कानी आई हूँ, मन्ने ना बेरा था लिकड़ जागा इतनी जल्दी। तन्ने तो बस थूरण पर ही जा, ठोक ल्यूं, तन्ने नुकसान में हाथ देणा। माँ। माँ। 1200 रुपये किलो का बांस है। क्यों सिर पर चढ़ रही है? फिर के बात होगी, घी ए तो लिकड़ा है। अरे बेटा, पाणी का भा घी नी सै, 1200 रुपये किलो घी सै। फिर और आ जाएगा, जरूरी इसका सिर पर चढ़ना तन्ने? तम क्यों चिल्लाण लाग रहे हो? गलती करी है मन्ने, सही कहा माँ, इतने महंगे भाव। फिर गलती का माणस मार दिया तन्ने। छोरा, घणा सर पै ना चढ़ाया करै नारी नै। देख माँ, चाहे कै माँ आगै लाग जाओ, पर इस तै कहण की जरूरत नहीं है। बेटा, गलती इसने करया की है, तो मैं इससे ना कहूंगी। जब मन्ने कह दी ना माँ, घी और आ जाएगा, इस तै किमे नहीं कहूंगी। आप किसी बात करण लाग रहे हो? नू ना होया करै, डाट सही मार रही है माँ, सारा घी लिकड़ गया। देखियो, आज ए लेके आए थे, एक तो इतनी मुश्किलां तै तो मिला। कमाऊं सूं इबे, और आ जाएगा, कोई बात कोनी, खिंड गया तो खिंड गया। फिर नुकसान पे तो माँ बाबू धमकाया ही करें। कोई बात नहीं बेटी, ले बेटा, कोनी कहूंगी। माँ, कोई ना, मेरी गलती होगी। अर माँ, मन्ने इन तै कुछ ना कही, इनने क्यों रा के इतना बड़ा बवंडर बना दिया, मन्ने ना बेरा इस बात का। मैं समझा दूंगी, आगे तो आपके आगे कोनी बोलेंगे। ना बेटा, मैं ठाडू बोल पड़ी, गलती मेरी भी सै, मन्ने नहीं बोलना चाहिए था। गलती तो मेरी है, जब मन्ने गैस पे घी धरया तो मन्ने ध्यान रखना चाहिए था, मन्ने संभाल करनी चाहिए थी। और अगर मन्ने नहीं संभाला और मेरी वजह तै नुकसान होया है, तो मन्ने ही धमकाओगे। कोई ना बेटी, आगे ध्यान कर लिए, ठीक सै ना? ठीक। हाँ, ठीक सै, मैं एक बार तेरी चाची कान्या जा आऊं। माँ ने नू सोची होगी, हक, देख, बहू कितना सिखा के राखै है, छोरा कितना स्यामी बोल गया, ये भी पूरे मेंटल हैं। के जरूरत थी माँ के आगे इतना बोलण की? थम पागल हो रहे हो के? अक दिमाग में दिक्कत है? बाहर लिकड़न की टाल ए कर दो रिश्ता बढ़िया। जब माँ मेरे तै कहण लाग रही थी तो थमने बीच में बोलण की के जरूरत थी? और अगर बोलो और तो माँ का भी पक्ष ले लो और थोड़ा बहुत। देख, तेरे तै कोई किमे कहेगा तो मेरे तै बर्दाश्त कोनी होवे। ए भगवान, यो नियम होया करे पड़ोसियां खातर, बराबरियां खातर, माँ खातर कोनी होया करे ये चीज। तन्ने ना बेरा सारी बातां का, ठीक? के ना बेरा, थम बता दो। सारी बात जाणनी भी जरूरी कोन्या। अर आगे तै मन्ने जवाब देने की जरूरत ना पड़े, तू खुद दे दे। मेरे पै तै ये जवाब ना दिए जा जो थमने दिए हैं। मन्ने तो थमने जो जवाब दिए वे बहुत भुंडे लागे। कोई ना, मैं भुंडा ठीक सूं। यार, आप समझते क्यों ना? मेरी बात सुनो, इब माँ का और मेरा खूब गाढ़ा प्यार प्रेम है, और काल ने थम ये हरकत करोगे ना, तो माँ के मन पर तै उतर जांगी मैं, भुंडी लागण लाग जांगी माँ ने। किम्मे कोनी लागे, ठीक? वो बात मन्ने बेरा, तन्ने नहीं। माँ ने भी इस बात का बेरा है कि मैं वे जवाब क्यों दूं हूँ। माँ ने भी इस बात का बेरा है, मन्ने भी इस बात का बेरा है, तो मन्ने क्यों नहीं बेरा? मेरे तै भी तो बताओ। कै बार बताऊं, इन बातां में इंटरेस्ट ना लेवे। तो मैं भी थारे तै बताऊं हूँ, आगे तै कुछ नहीं कहोगे, चाहे मेरी माँ की किमे बात होंदी हो। जाके काम कर ले अपना, मन्ने बेरा किस तै के कहनी है, के नहीं कहनी। ज्ञान है। बेबे राम राम। राम राम बेबे, मैं तो तेरे कन्या आऊँ थी। बेबे मैं तो काम जा थी, बोल के काम था? ए बेबे, मैं तो तेरे कन्या न्यू आई थी, घर में पड़ी पड़ी का जी ना लाग रहा था, स्यात घड़ी तेरे धोरै बैठ जाती। अच्छा बेबे, बैठ जा, ले स्यात घड़ी आड़े बैठ जावां सां, उड़ै तो बाळक सोवै सै। आए बेबे, और बता, तू ठीक ठाक सै? हाँ, बस ठीक ठाक सै जीजी। और घणी न्यू कहा करै, कहण में भी फायदा कोनी, बहू बेट्यां का राज सै। छोरा भी इब तो थोड़ा घणा न्यू सै के बहू कन्या ज्यादा चंगा है और मेरे तै कम बात करण दे है बहू नै। सुदेश, तेरे लक्षण देख के तो बहू नै तेरे धोरै भी नहीं छोड़नी चाहिए। शुक्र राख, तेरे धोरै छोड़ तो राखी है छोरे नै। बेबे, इब तो छोरा भी सुधर गया अर मैं भी सुधर गई। सारे दिन के एक से हों सैं। सुदेश, सुधर गए तो घर बसाया बसाया रह जाएगा। और बता तू। सही बात सै जीजी, बस न्यू ए सोच के ना मखा स्यात घड़ी ज्ञान के धोरै बैठ के आऊंगी। अर बेबे या बुद्धि सै, बखत का कोई बेरा कोनी पाटै, मखा ले स्यात एक बैठ आऊंगी तेरे धोरै। ना, कोई बात कोनी, आ जाया कर। तो न्यू बताऊं, ठीक ठाक सै बहू, काम धंधा कर ले सै? बहू सारा काम कर ले सै। अर बेबे, मेरे तै तो वा न्यू नहीं कहती कि माँ तू चा तो बना देना, सारा, मेरी बहू में कोई कमी कोनी। ठीक सै, अच्छी बात सै बेबे, तू सही रहेगी तो बहू भी सही रहेगी। बस बेबे, मैं तो कुछ नहीं कहूँ, मेरी बेटी नै छाती कै लगा के राखूंगी। बढ़िया है, तू सही रहेगी। आज का टाइम देख्या सै तन्नै, के भुंडा टाइम आ रहा सै। बहुत बुरा। कहण का बखत कोनी रह रहा बेबे। ना, कोनी कहण का टेम। आजकल कोई कोन सुणदी, ठीक सै। अपणी बेटी भी जा है ना आज के टाइम की, वे भी कोन सुणदी, न्यू सोचे तो अपणी बेटी भी सुण ले सै। ना। ना, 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 ये भी किसे की बेटी है सै। बस, हाँ। राम बचाओ बेबे, करड़ाई तै तो हाथ जोड़ के न जी ल्यूंगी बहू बेट्या के आगे। बस तो फिर। मैं तो मेरी ना कुछ ना कहूँ, अर बहू सपूत आ री सै आच्छे परिवार तै सै। तो तेरा बुढ़ापा कट जाएगा। हाँ। ठीक सै ना, जै दाव से हाथ जोड़ के रहेगी तो। बस जी ना नहीं तो ने बुढ़ापा नरक में पड़ जाएगी। जी कोनी लागता। क्यां तै? न्यू काळजा कटी जा सै, उठ्या उठ्या दिल रही जा है, कित लिकड़ जाऊं, कित जाऊं। स्यात घड़ी न्यू सोचूं सूं और कित जाऊंगी, तेरे धोरै बैठगी बस। कोई ना, फिर के बात होगी, मन उदास हो तो आ जाया कर। हाँ। चला। आण ना आण प्यारा हो सै बेबे। या मशीन सरकवाओ ना। या भी मन्नै सरकवाणी पड़ेगी, तो टायर आली का कोई फायदा ही कोनी। ओहो, टायर आली है, रिमोट आली कोन्या। बस, बस, बस। भाभी। नल की आ जाएगी अड़। ये बुशर्ट में ये धो दिए तूने। के बात भाई? कोई खुद धो ले। खुद धो ले। हाँ। के कहण लाग रहा भाई? धो दे मेरे भाभी। तुम भाभी ने ठेका ले रखा है? किसी बात करण लाग रहे हो थम? वो लत्ते धोगा, धोणे आवा उसने। चल दे कपड़े दे, ले पकड़ भाई, अपना काम खुद करया करो। क्यां तै पर? क्यां तै के हो था? हाथ कोन दे रखे भगवान ने इसते? तो मैं क्या हाथ तै धोऊंगी, मशीन में धोऊंगी? ते गेर लेगा यो। अच्छा, यो इन दो बुशर्टा खातर अलग तै मशीन लगाओगा? तो हाथ तै रगड़ लेगा। भाभी, रहने दे, क्यों लड़ाई करे? ना देवर, ये तो खामखा की बात है। माँ के भी धोऊंगी लत्ते, आपके भी धोऊंगी, इसकी भी गेर दूंगी दो बुशर्ट। कोई जरूरत ना, जितना कहा जाए उतना काम करया करो, ठीक सै? बड़ा एडवांस चालण की कोई जरूरत नहीं है। तो भाई ठीक सै, फिर लड़ाई क्यों करो? ना, फिर एक काम करो, सब अपने अपने धोया करो, थम भी अपने धो, माँ भी अपने धोगी, मैं अपने धो लिया करूंगी। ते किसी आग लग रही तेरे तो? ठीक है। ठीक सै, ये देखा है। अमीन। हाँ माँ। के करे है? बुशर्ट धोऊं। ले मन्ने दे, मैं धोऊंगी। ना, मैं धो ना, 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 ले, ले बेटा, मन्ने दे दे। ले। और ले यो भी दे। माँ, न्यू कै दिन काम चल लेगा? हैं? ये कपड़े भी आप पे धोने पड़ेंगे। बेटा, इब तो जो करणा है ना, ये कहेंगे न्यूए करांगे आपां, ठीक है? अर फालतू बोलण की आपां नै जरूरत है कोनी। ना, फालतू बोले कोनी माँ, मैं तो न्यू कही थी मेरी भाभी, मैं बुशर्ट धो दे भाभी। बस। मैं तेरे के पहर के जानी है। बेटा, इब तो ज्यूकर राखेंगे ना आपां नै, न्यूए रहणा सै। फालतू तो बोलण की जरूरत है कोनी। तो माँ, एक काम कर, मेरा ब्याह कर दे, कम तै कम काम तो बढ़िया पा जाएगा मन्नै। बेटा, न्यू कुण छोरी दे देगा आपां नै? अरे उसकी तो लव मैरिज सै, तू भी कर ल्या। माँ, यो काम मेरे पै कोनी हो, लव मैरिज आला। भाई, ना लव मैरिज करके ल्याओ तो हांडी तै रांडा, अर जीऊं सूं इतना तो तेरा मैं कर दूंगी, बाद में कुण करेगा? आप्पे करांगे, भगवान नै हाथ दे राखे हैं, और तो इब के इलाज सै। भाई, ठीक सै बेटा, ज्यूकर तू चाहवै न्यू कर ले, अर ना तो मेरे जीमते जी बेटा ल्या दे, मैं तन्नै बराबर कर दूंगी। माँ, देख, किसे की इज्जत मेरे पै ना हो साली सै। ठीक सै, इसनै कर ली लव मैरिज, मेरे पै ना होवै। बढ़िया कर लिया यो, घर खुल गया, अर ना तो कुण छोरी देवा था म्हारे तै। ठीक सै माँ, तू ले, ये कपड़े दे दे मन्नै। ना, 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 मैं धो दूंगी बेटा। छोड़ दे, छोड़ दे, ले। ले भाई, तेरे तो तावळ घणी लाग रही सै, धो ले तू, मेरा तो सर पाट्या जा सै। बेटा, तेरे वो कूठा ठीक कोनी होया के? हो जाएगा। हाँ बेटा। ये हो गया। भीतर मैंने एक ब्याह का कार्ड पाया है। ब्याह कार्ड होगा भाभी, ब्याह कार्ड तो घर में। आमीन, पहले मेरी बात पूरी होण दे, जिसमें तेरे भाई का नाम है, थारे सारे कुणबे आळां का नाम है, पर उस कार्ड में छोरी की जगह मेरा नहीं, किसे पूजा का नाम है। कौन है या पूजा? वो भाभी, वो और किसी का कार्ड छप गया था और वो नाम मैंने गलती से मिस्टेक हो गई थी। हाँ, हाँ। के बात? उस कार्ड पे तो साथिये टिक्के भी हो रहे हैं और उस कार्ड के साथ मैंने एक फोटो भी पाई है। फोटो? जो इनके साथ एक छोरी खड़ी है फोटो में। बताओगे मेरे तै? मैं बताऊंगी बेटी। बोलो। ना, आप बोलो। प्रिया। आप तै लेणा मन्नै जवाब। तेरे तै पहले एक मेरा ब्याह होया था। सारा ऊपर का। भाभी। आमीन, किमे काम था के? हाँ, मैं कहूँ था, मेरा टिफिन पैक ना करया आज। कितनी बार हुई मन्ने बाट देखदे ने, हार के आया हूँ मैं तो ऊपर। तो फिर माँ रही नीचे, माँ कर देगी, अर फिर न्यू हाथ लगाण का के मतलब, थोड़ा दूर होके बोल्या कर। ओहो। आमीन, मन्ने अच्छा कोन्या लागता न्यू। बढ़िया कोन लागदी, मेरी भाभी लागे सै, हाथ तो लगा सकूं तेरे। तो ना आमीन, बस मन्ने न्यू अच्छा कोन लागता, मत लगाया कर। फिर तो एक काम करूं, इस घर तै लिकड़ जाऊं। मन्ने न्यू तै ना कही, तू इस घर तै लिकड़ जा। अच्छा ना लागता। एक बात बता दे। देख, फिर हाथ लगावे है आमीन, मत कर। तो भाभी, मजाक तो करे सकूं तेरे साथ। तो यो किसा मजाक है, बार बार मैं हाथ पकड़ने लग रहा, मैं भाई ने बता दूंगी तेरे ने। ले फिर भाई ने तो बता दे, भाई फिर न्यू कह देगा तू मजाक ना करे। हाँ, तो मजाक लिमिट में होया करे, आमीन, न्यू ना तू हाथ पकड़ेगा भाज भाज के। ओहो भाभी, हाथ तो पकड़या है, और तो किमे ना कहंदा मैं तन्ने। तू तो ऊं छो में आवे मेरे ने। छो में आण की बात कोन्या आमीन, अर रही और किमे कहण की बात, और किमे कहेगा के तू मन्ने? ओहो, कहण ने के कहूं था? भाभी सै, भाभी कहूंगा। अच्छा, न्यू बता, थारा काका ताऊ कोई छोरी कोनी? ना, कोनी, मेरी सारी बाहण ब्याही थ्याही हैं, बस मैं ही थी कुंवारी तो। तू ही थी कुंवारी? माँ की सूं भाई, डोब दिया को, मैं देख ले कोई बुआ फूफी में पा जा तो। देख आमीन, कोन्या होती तो मैं आपे जिक्रा कर देती माँ बाबू आगे। अच्छा, आजा, आजा, दोनों चल। हाथ मत पकड़े बार बार में, मैं तेरे न्यू कहूँ हूँ। हे भगवान, हे प्रभु, ठा ले मने। माँ कोन्या के नीचे? माँ कोन्या नीचे, जद तने कहण आया हूँ। तो मेरा हाथ क्यों पकड़े बार बार में तू? ठीक सै, कोनी पकड़ता, चल। चल तू, मैं आप आ जाऊंगी। ईब ईब क्या हो गया? तू जा, मैं आप आ जाऊंगी। चल ही भाभी, चल। अमीन। हाँ माँ। तू आड़े क्यों सोण लाग रहा है? भीतर सो जावे। भाई माँ, आड़े सोणा पड़ेगा, मन्ने तो देख लिया ढंग। क्यों? गली में खाट घालनी पड़ेगी। के बात होगी? बात के थी, वो मेरे लिए भाभी के लिए थोड़ा सा मजाक कर दिया, बवंडर खिंडाए खड़ी होगी, रोण लाग रही, फफड़े करण लाग रही है। बावली सै वा तो, फिर के हो गया? देवर सै उसका, और भाई देवर तो हंसी मजाक कर भी लिया करे भाभियां की गैल। तो यार, बिजली पाट गई। तो या बात तो मन्ने कही ए थी, माँ देवर भाभी तो माँ मजाक करे लिया करे भाभी, तो ऊं चिंगरण लाग रही सै। भले मेरे हाथ लगाणे की जरूरत ना सै, बता मन्ने के कर दिया इसा, उसको गंडासा मार दिया ये माँ। कोई बात कोनी, आर्यन ने कह दूंगी और वो अपना आप समझा देवेगा। ठीक है ना? देख भाई माँ, मेरे पे ना बेकामी कोनी उठा। देखे कदे आड़े बेकाम रामायण उठा, फिर मैं सुणा दूं उसने। बड्डा बेशक तो हो मेरे ते। भाई, मैं उसने दाम समझा दूंगी और तेरे सुई बोलण की जरूरत ना सै, ठीक सै ना? और हंसी मजाक कर लिया ना, तो इसमें कोई दिक्कतबाजी भी ना है। कुण सा तन्ने उसका तीर मार दिया? बेरा कोनी, मैं तो ऊपर जाके ना, मैं भाभी मेरा टिफिन पैक कर दिया, मैंने कई बार बाट देखदे ने। मेरा हाथ ना लगावे, तले माँ कोनी के, माँ कोनी, माँ जा रही है बाहर ने। अरे जब कर दूंगी माँ पैक। मैं ये न्यू हाथ तो लगाया था, बगा के मारा मेरा हाथ, अर न्यू बोली मेरा हाथ लगाने की जरूरत ना, मैं तेरा भाई ने बता दूंगी। मैं ठीक सै भाई। असल में तो बेटा हमने सर पर चढ़ा ली। इब तू सोवा था, तेरा हाथ लगा के तो बात करी, तो भाई बात होगी, वो हाथ लगाया भी जावे सै। भाई माँ देख समझा दिए, चाहे आर्यन ने समझा, चाहे मेरे भाभी ने समझा। देख मन्ने इस बात का तेरे का बवंडर नहीं चाहिए, कदे आड़े खामखाए चोंचलेबाजी हो, रोला माचे, इसते बढ़िया जै न्यू कहंदे हो ना तो इस घर ते लिकड़ जा, तो मैं घर ते लिकड़ जाऊंगा पहला ही। अरे बावला बेटा, घर ते लिकड़या करे, या तो तन्ने सोचनी भी ना सै, घर ते लिकड़ जाऊंगा। आर्यन ने कह दूंगी और वो उसने समझा देवेगा, ठीक सै ना? के बेरा वो उसने कहे ना कहे, क्यों अगला की बहू सै भाई, के बेरा मन्ने कहण लाग जा वो, इसते बढ़िया मैं अपने पहला ही बुराई सोच ल्यूं, लिकड़ जाऊं घर ते। मैं मर रही सूं, तेरी माँ तो जीवे सै, हैं? मैं सुलटूंगी इन बातां ने, और जा कर ले काम। काम के करूं, मैं तो आराम करूं था, आड़े सोऊंगा मैं तो। तो लेट जा कमरे में। ना, मैं तो आड़े सो जाऊंगा, फेर वा मेरी भाभी चिंगरेगी। और के समझाऊं तन्ने? किमे ना समझा माँ, जा तू कर ले आराम। जा, किमे बात करनी हो तेरी बहू तै कर ले। अरे मैं पंखा नीचे क्यूकर लेट जाऊं तो ना, और मच्छर खाण लाग रे। या मकोड़ा अंडे दे से बना के। आंडे पड़ी रहेगी मकड़ी, के लड़ेगी यार, लड़ेगी तो के मरूं सोचते। ना मैं कोन उठता, जा माँ तू कर ले आराम, जा। तेरी बहू तै बतला ले। बतलाऊंगी भाई, बढ़िया ढाल बतलाऊंगी, अच्छी तरह समझाऊंगी उसे मैं। उरे ना रे। हाँ माँ। बेटा, तन्ने एक बात बताऊंगी। के? अर या बात बेटा कानां पीछे तारण की नहीं है, मानण की सै। तो बात तो बताओ। बेटा, अपणा बहू गलत सै, पूजा। किसी बात करे माँ तू, मैं तो इब तो नौकरी पै कर आया हूँ, तन्ने आंदे ही बकवास बात सूझे। घर नै मैं रहूं सूं, तू ड्यूटी पर जावे है, घर नै रहेगा ना, उसनै जाण पाटेगी। बेटा, मेरे तै किसे नै बताई सै। के? अर मन्नै अपणी आंख्यां तै भी देख ली। या किसे छोरा की गैल सै। अर मन्नै अपणी आंख्यां देखी सै, या जाती आणी। ठीक है? तेरा ड्यूटी पर जाणा हो सै, अर आधा घंटा पीछे या लिकड़ के नै जा सै, अर फेर या 4 बजे आके नै बड़ै सै। सब दिन या रहवै कित सै? हैं? तो माँ तू घरां रहे है, तन्ने देखणे चाहिए कित जा कित नहीं। इब मैं तो चल्या जाऊं पाछे तै। मन्नै तो है ना, तेरे आगे डरती ना बताई, फेर कती न्यू सर पर का पाणी कूद लिया है ना, फेर तेरे तै बता रही सूं। इस बात पर ध्यान दे लिए, कच्ची मत ना छोड़िए बेटा रे, इज्जत का बट्टा लाग ज्यागा। पक्का बेरा माँ तन्ने? पक्का कती। पर चल, तू कहे तो ठीक है, कहंदी होगी। पक्का है बेटा, मेरी बात में कोई कच्ची मत समझ जाइए, ठीक है? मेरा बर्दाश्त नहीं हो रही है या बात है। अरे, म्हारे खानदान में ऐसा काम होगा? जै इसी बात सै ना, तो फिर इसका जीण का हक भी कोन्या फिर तो। देख भाई, मैं न्यू ना कहती अक तू इसनै मारे ना, प्यार तै मानै है तो ठीक सै, अर जै या प्यार तै नहीं मानती है ना, तो घेटी में गूंठा बेशक दे दिए, फेर मेरा काम सै। तो माँ, घर की इज्जत खराब होण लग रही है, इस तै बत्ती और के होगा? जै गलती मानै है तो ठीक सै, अर जै ना मानै है ना, मानै कोन्या ना। बदमाश का यार तो माँ जूत होया करे, इसने मैं अपणा बता दूंगा मैं चीज के हूँ फिर। ये बात हुई ना बेटा, खून के, तेरा बाप का असली खून सै, अर दूध मेरा पी रहा है एक सीणी का। तो माँ, मन्ने तेरी बात पे पूरा पूरा विश्वास है। बेटा, मन्नै घर बसा राख्या है, अर फेर मेरा घर नै उजाड़ेंगे ये, हैं? इन्हें शर्म आवणी चाहिए। अरे, दो बखत की रोटी मिलण लाग रही, पट्ट्या पै इसनै लत्ता नया मिलण लाग रहा, और के चाहिए इसनै? तो कोई ना माँ, तू टेंशन ना ले 1% भी। मैं सूं ना, मैं अपणा आप संभाल लूंगा सब किमे। जा बेटा। हाँ। संभाल तेरा काम। आ गए आप? मैं आपकी बाट देखूं थी, मन्ने आप तै एक जरूरी बात करनी थी। मन्ने भी तेरे तै जरूरी बात करनी है। पहला मेरी सुन लो, मेरी बत्ती जरूरी है। आमीन की मेरे पै सही नजर कोन्या। उसने ऊपर मेरे गेल्या जबरदस्ती करण की कोशिश करी, वो हाथ पकड़न लाग रहा था मेरे बार बार में। वो इस मारी तेरा हाथ पकड़ा था कि तू बाहर नै किसे पे गंदी नजर ना गेरे। गंदी नजर भी मैं गेरूं हूँ? गंदी नजर तो उसकी है मेरे पे। चुप हो जा, मन्ने सारी बात का बेरा, किसकी गंदी नजर, किसकी अच्छी। ठीक। तू तो लेगा तेरे घरक्यां की मेर, वो भी मैं तो दूसरी ठहरी। तन्ने थोड़ी बहुत शर्म सै कोनी? खुद बचण की मारी तन्ने मेरे भाई पे इल्जाम लगा दिए। अच्छा, तू एकली सही है अर वे दोनों गलत? शर्म आवै थोड़ी बहुत। झूठ ना बोलती मैं, अर वो भी मन्ने आज तै पहला ना कही, किमे होया होगा जब तै आज मन्ने आप तै या बात कही है। बस इतनी सफाई ना देवे। इल्जाम मैं ना लगा रही, इल्जाम वे लगा रहे हैं मेरे पे। गलत मैं कोन्या, गलत वे हैं। आज तै पहले तन्ने भी तो इसी गलती ना करी जो तन्ने आज करी है। मन्ने ऐसी कोई गलती ना करी, ये बस इल्जाम लगाए जा रहे हैं मेरे पे। चुप हो जा पूजा, बस और नहीं। जै मेरी माँ अर भाई कहेंगे ना, अर एक काम करणा पड़ेगा, जै उन्हां नू कह दी ना धूप में बैठणा है, तो बैठणा पड़ेगा, अर उनकी मान के तन्ने इस घर में रहणा पड़ेगा। हाँ बेबे सुदेश। बैठी सै उरे। ए, लाइट जा रही सै, और क्यों? देखी गिरेगी आज। ए, टूट गया पाँ मेरा तो। या बैठ। लाइट जा रही है सुदेश। हवा सी चल रही थी, मैं इसकी छाया में बैठ गई। म्हारे तो एसी चालै सै और ढक्कन काला मुंह आली पड़ी रहे एसी के नीचे। के बात है? हाँ। सुधर जा। बेबे, छोरा ड्यूटी पर जागा ना, तो जाया नै आधा घंटा हो जागा ना, गैलम गैल लिकड़ लेगी। फेर शाम नै आवै सै, अक इब आण का टेम हो गया, फेर भीतर आड़ के नै बैठे सै। अर मैं कहूँ हूँ ना, तो सर पै आवै सै, कह दी छोरा तै मन्ने, छोरा ने ले ली लाम्बे। सुदेश, किते अच्छे घर की बहू आ रही दिखै तेरै, ना तो तन्ने दिन में तारे दिखा दे, टिक जा। आए गर्गी, तू बावली तो ना होगी, तेरै बहू ना आई सै, तेरै आ लेण दे, जब तन्ने दिखावैगी ना दिन में तारे, जब जाण पाटेगी। दिन में तो तारे जी दिखाओगी बेबे, मैं किमें गलत होंगी? जब मैं मेरी बहू ना बेटी की तरह राखूंगी ना, मेरी बहू मन्ने क्यों दिन में तारे दिखाओगी? ओहो। अच्छी बात करे सै। मैं भी नहीं खुद मैं ठीक सुने, मैं सही सुने तो मेरी बहू भी सही है पाओगी। ठीक सै। सोच्या करती, मैं भी न्यू आए, मेरा आगी सै ना, जब मन्ने जाण पाटी सै, अर कती बलती ना, जब छोरा आगे बताई सै, अर नानी करके कुट्टी सै। सुदेश, जब थाने थुणन चली गई ना, जेल में पां मारोगे, कित्ते छोरे की नौकरी जागी, समझगी, धरती भीड़ी हो जाएगी तमने माँ बेटा ने। सोच के न बात करया कर बहू गेल। ओ बाबा, शुभ शुभ बोल, तेरे मुंह में तो अंगारे लिकड़ैं सैं, जावां म्हारे दुश्मन। बेबे, मैं न्यू कोनी कहंदी तम जाओगे, लेकिन सोच के देख, तू बहू तंग करे है ना, अच्छी बात कोनी। सोच ले एक बार। आए, उस बहू धोरै पिट ल्यूं मैं? आए, वा किसी इतनी ठाडी होगी, तन्ने पीट देगी बहने, वा तो गुट्ठा भाण तो बहू सै। गुट्ठा जितना है खोटा, वा जितनी छोटी दिखा है ना, वा तेरा ताली सै असली। अरे। छात में का लिकड़ा सवा बोल रहा है जब। हाय, मैं जाऊं ना, खूब तो सुथरी ढाल नमस्ते कर अर पां दाबेगी अर खूब चाह पाणी पूछेगी, न्यू सोची जागी, काकी ने के तो खुआ दूं अर के नहीं। अच्छा ए, ये तेरी तो खुशामद करे है, तू तो जाकर बड़ाई मारे सै उसकी, अक अच्छी सै, म्हारी इज्जत ना करती वा। या के बात, घर के कोन कर अर बाहर के की करण लाग रही, किमे न किमे तेरे में कमी होगी। अर बेबे, सुण सुदेश, ये दो जोड़े हाथ, माथा ना मारे आगे। देखे, इन बिजली ने तंग कर राखी सूं। मैं जोड़ के जा सूं, म्हारे घर ना है ना, मत ना जाइए। टाल कर दूंगी बेबे, मैं तो। हाँ। हाँ, ये इब दोपहर में तू आई है बेबे, मैं कोन गई तो तारे। मन्ने के बेरा, तू मेरी बहू ने न्यू सराहवै सै, ए तू तो मेरी बहू के हाथ का चूरमा खा के आवे, खीर खा के आवे, अर हमने एक दो टिकड़े भी ना मिलते। बेबे, मेरे कोन जचे सुदेश, तेरी समझ है। ढंग तै राख ले, मैं तो इब भी न्यू कहूँ बहू ना। समझ गई? मैं तो न्यू कहूँ, भगवान दो चंदा बाद तेरा आवे इसी बहू। आ जाएगी, कोई बात ना, मेरा बेटा ब्याहण जोगा हो रहा, मैं तो कर लूंगी ब्याह। आए, ए महारानी, इस पे के जोख हांडा है? चार पहर हो गए तन्ने न्यूना न्यूना करती ने, जो काम कहा था तन्ने वो करया? कौन सा काम माँ? 2 लाख रुपये सांझ ने कोनी कही थी, सुनी कोनी तन्ने? तो माँ, मैं भी सांझ ने नाटे गई थी। नाट्या तै काम चल जाओगा? 2 लाख रुपये मंगवावणे सै तो मंगवावणे हैं, हाँ ना का जवाब चाहिए मन्ने। माँ, मैं ना मंगवाऊं, अर वो भी तन्ने बेरा है, कोन्या मेरे माँ बाबू का इतना ब्योंत। न्यू नाट्या तै काम ना चल, ल्यावणे सै तो ल्यावणे सै। मैं कड़े तै ल्याऊंगी माँ, अर वो भी तन्ने बेरा है, कोन्या उनका इतना ब्योंत, कड़े तै ल्या के देंगे वे 2 लाख रुपये? के तेरा बाप का प्लाट कोनी? तो माँ, मेरा भाई भी तो है छोटा। तेरा भाई ने छड़ा में फूक दे और ऊपर तै तू डाक मार जा। हाँ? माँ, दर्द हो, छोड़। अमीन। हाँ माँ, मैं तो बिना ही बुलाया गया। क्या हो गया? नाटगी के? नाटगी, और ऊपर तै ऊपर जबान लड़ान लाग रही है। भाभी देख, मैं तेरे उस दिन प्यार तै समझाई थी ने। खांदा कोन्या मैं। सकता है, खास है, और जागी किते, आगे मैं कोनी खड़ी। देख, कोनी बिठा पूरा सिया, पूरा सिया। हाँ। देख, डरे ना। देख, तू राम तै समझाई थी हमने, जो काम कवां हमने वो सुथरी ढाल कर दिया गया, पर तेरे इस बुद्धि में ना बढ़ती कोन्या। क्यों? गोबर भरया अंदर रहा, समझ में तो आणी कोन्या। इसकी बुद्धि न्यू आवेगी। माँ, माँ के करे है? छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। हाँ। छोड़ दे। बावली हो रही के माँ? निशान पड़ जाएंगे गेटवा पे। निशान तो देख, मैं गेरूंगी। न्यू कोनी, मतलब माणस ने मारो तरीका सरी। शक भी ना हो किसे के। कोन समझी भाभी? तम करणा के चाहो मेरी गेल्या? बताऊं, रुक जा। देख। माँ। माँ, माँ, माँ देख, अरे मैं बताऊं, तने समझाऊं। यो तकिया है, और इसने माणस के मुंह पर धरते ना, तो उसका सांस घुट जाया करे। ना माँ। कोन समझी? छोरा सांस। रुक जा माँ, रुक जा, एक मिनट रुक जा, बस। मछली घणी तड़पै थी, मुक्ति दिलाई है। सतनाम। इब ऊपर जाके ना सवाल करिए यमराज तै, तेरी गलती के थी, समझ गई? अरे माँ, इन्हें सीधी लिटा दे। मैंने बोला, अटैक आ गया, कोई बूझेगा तो। तकिया पे लेटा, तकिया पे। आर्यन, उरै आ बेटा। कित जा आया? किते ना आए, पर परली गली ती गया था। इब तो आँख खोल ले बेटा, घर में के के हो रहा है, तेरे समझ में कोनी आंदी के? मेरे तो किमे समझ में कोनी आ रहा। क्यां तै कोनी आंदी तेरे, हैं? क्यां तै इसा बावला बन रहा है? तेरा घर उजड़ गया, सोच के देख तू। काकी, के बात होगी, क्यां तै उजड़ गया मेरा घर? बेटा, क्यां तै इसा बावला हो रहा है तू? घर में के के हो रहा, तन्नै जमा ए ज्ञान कोनी के? बहू मार दी है वा। किसी बात करो, उसकै तो हार्ट अटैक आया था। जिस बेळा अगला नै कह दी तो उसे बेळा मान गया के, हैं? तेरे भाई नै तेरी माँ नै मार दी, उस बरगी बहू कोनी होणी, इतनी सुथरी, इतनी लायक। भाई नै अर माँ नै मार दी? हाँ, मन्नै सारा बेरा तेरे घर का, तन्नै कोनी बेरा इतना, ठीक सै? जिदे तो कहूँ सूं, क्यां तै बावला बन रहा है तू? ना काकी, न्यू थोड़ी हो सकै, मतलब मेरे भाई अर माँ क्यों मारेंगे उसनै? तेरे इब भी पट्टी बंध रही सै के आँखां कै? खोल ले इसनै। ना काकी, मेरे तो किमे बात हजम सी कोनी हुई, इसा कर ए कोनी सकते वे। तेरे क्यों जचेगी? तेरे आगे तो जो बता दी, तेरे तो वा जचेगी। क्यों, तेरी माँ अर तेरा भाई हो गए, वा बिराणी जा आई थी बेचारी, हैं? उसकै के के इल्जाम लगाए झूठे, अर तेरे आगे के के कही उननै? तेरे घरक्यां नै पूछ जाके ना, अक पूजा कै होया के था? तो काकी, ले मैं पूछ ल्यूंगा इब तो जाके ना, पर पक्का बेरा ना तमनै? अरे मैं न्यू कहूँ 100% है। बावला बेटा, मन्नै के तू भूंडा लागै सै, अर थारे घर में मैं लड़ाई मचवाऊंगी? पागल थोड़ी सूं मैं। सोच के देख या बात है। ठीक। अरे इतनी लायक थी बेटा, जाण दे। तेरी माँ कै तो सुहाणी कोनी थी वा। तो कोई ना काकी, ले मैं जाके पूछूं। हाँ, पूछ बेटा जाके नै। इसी निरभाग रांड तो मन्नै देखी ए कोनी उस सुदेश बरगी तो। टाइम हो गया रे। माँ। 4:30। हाँ बेटा। तो मेरे तै एक साची बात बताइए, झूठ ना बोलियो। ना बेटा, झूठ क्यों बोलांगे, साची। के हो गया? के बात है? पूजा तम दोनों नै मारी है ना? अरे बावला हो गया के तू? पागल हो रहा है यार ये तू? किसने बहका दिया? भाई, मेरे आगे सफाई पेश करने की जरूरत ना है, मन्नै हर एक बात का बेरा है। बहू मारण की हो सै, हैं? अरे बहू तो घर में राणी हो सै। लक्ष्मी हो घर की, उसनै मारेंगे तो फिर? मेरे तै भी झूठ ना बोलो तम, मन्नै काल नै प्रशासन का सहारा लेणा पड़ेगा, तमनै कुइयां देगा वो गेर अर फिर तम मुंह बणाओगे। देख बेटा, इल्जाम तो म्हारे ऊपर लगाओ मत ना, हैं? अर भाई, ऊं तू माँ नै मारणा चाहो तो घेटी में गूंठा दे दे। तो तम इसका मतलब तम मानो कोनी है ना? कोनी बताओ मेरे तै तम, सच कोनी बोलो है ना? जय हिंद जनाब। अरे ना, पागल हो रहा है के तू? हाँ। तो इसका मतलब थारे में खोट सै? बेटा, मन्नै मारी सै। अर भाई, माँ नै एक री नहीं, मुंह पर तक मन्नै तेरा। शर्म आवै तम थोड़ी बहुत दोनों नै, हैं? अर माँ तन्नै यो काम करते नै कती शर्म कोनी आई? बेटा, बस सब कुछ आंख्यां आगे तै डिग गया। मन्नै तो एकदम तै इसा हो गया, किसे नै मार ए दे। अर बेटा, मेरे तै गलती होगी, मन्नै माफ कर दे आर्यन नै। माँ, थारी गलती माफी लायक कोनी, अर आगे तै मेरी जिंदगी पर थारा कोई अधिकार नहीं है, चाहे मैं ब्याह करूं, चाहे ना करूं। अर इब इस घर में मैं लोक दिखावा रहूंगा, थारा मेरे तै कोई वास्ता नहीं है। बेटा, माफ कर दे आर्यन, गलती होगी मेरे तै। देख माँ, मेरे आगे तो हाथ जोड़े ना, अर कोई फायदा कोनी झूठे ढोंग दिखाण का मेरे आगे। अरे रे। दूर हो लिए, तेरा मेरा कोई वास्ता नहीं है। बेटा, चुप हो जा, उसकै तन बदन में आग लाग रही है। यो ही कारण था, मैं इनतै क्यों ना बोलता अर इनका क्यों ना काम करण देंदा तेरे तै। जो स्टैंड आपने मेरे लिए लिया, जो समझदारी आपने इस रिश्ते में दिखाई, अगर या समझदारी, यो स्टैंड आप उस रिश्ते में दिखा देते ना, तो आज वा जिंदा होती। किसे माँ की बेटी नू ना मरती। प्रिया, मेरे पट्टी बंध रही थी माँ की ममता की, अर मन्नै कदे सपना में भी ना सोची थी कि ये दोनों इसा काम कर देंगे। माँ, शर्म ना आई तन्नै थोड़ी बहुत भी? ए राम नै तेरे बेटी ना दी तो के हो गया? वा तो किसे की बेटी थी। अरे मैं क्यूकर भरोसा कर लूँ थारे पे? किस तरह रह लूँ इस घर में? कुआं थम तो मन्नै भी मार द्योगे। ना भाभी। बेटी, मन्नै माफ कर दे, वा मेरे तै गलती होगी थी, अर मैं अपनी बेटी बना के नै राखूंगी बेटा। माँ, माणस मारना गलती होया करै? ना माँ, थमनै तो बहुत बड्डा गुनाह कर राख्या है, अर थमनै गुनहगार घर में लको राखे। बेटा। सब तै बड़ी गलती तो थमनै कर राखी है। कम तै कम उसका जिंदे जी उस खातर स्टैंड ना लिया, मरे बाद तो ले सको थे। कम तै कम उस बेगुनाह नै न्याय तो दिला सको थे, अर इन गुनहगारां नै सजा। यो फैसला तो थमनै लेणा चाहिए था। प्रिया, मैं मजबूर था, क्योंकि मेरे दोनों साइड इसे रिश्ते रह गए थे। आर्यन बेटा, माफ कर दे बेटा मन्नै। प्रिया बेटी, तू समझा सकै है इसनै। बस माँ, जो किमे हो गया वो हो गया।